संसार रे समस्ते निजर गर्व अहंकार करे बड़ होगापी चाहते ए दुनिया दंड किंतु जहा हृदय थाए स्नेह प्रेम भक्ति से बसी थाए श्रेष्ठर आसन अहंकार से दिन बसी थाए समाचार नारायण श्रीमन नारायण देवर्षि प्रणाम ग्रहण करंतु प्रभु। देवर्षि तुम्हें हठात एठारे नारायण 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 प्रभु सबु सरीगला प्रभु सबु सरीगला कौन होइछि देवर्षि कौन होइछि माने माता सावित्री अर्जुन को देइछन्ती अभिषेक कन्या मल्लिकार सतीतकु करिवे हरण नारायण नारायण देवर्षि दया सागर दया सागर दया सागर झरी करुणा झर दया सागर दया सागर दया सागर दया सागर झरी करुणा झर दया सागर विपदरे पड़ी आछि विपदरे पड़ी आछि विपदे पड़ी सखा तुमर सखा तुमर दया सागर दया सागर दया सागर झरी करुणा झर दया सागर मल्लिका सुंदरी पाणी छिकारी कटु वचने हृदय देउछि हरि न देखी पुरुष मुख एहि बरता श्रेष्ठ हे बनारी जाति एहि जगत रक्षा करंतु संसार अन्न तुमार चक्रधर चिरंतन सत्य चिरंतन सत्य पितामह कर लेखनी गार दया सागर दया सागर दया सागर धरी करुणा धार दया सागर सतायुर तुम्हारी कारिछि बाण विवाह करिबा ताई करे बारण न देखी पुरुष मुख रही पाने श्रेष्ठ हे बनाई जाति वंश सम्मान देवर्षि प्रभु अर्जुन सत्य करिछि मल्लिकार सतीत्व करिब हरण नारायण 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 देवर्षि ए देवर्षि नारद केबे मिथ्या कथा कहे नाही प्रभु ए घोर संकटरू तुमर सखा अर्जुन को रक्षा करंत नहिले ताको स्कंद चित्त हबो आउ एते बड़ महारथी होई मथारे लागिबो तांकर कलंकर टिका नारायण नारायण श्रीमन नारायण देवर्षि देवर्षि हाँ
କରି କରାଉ ଥାଏ ମୁହିଁ ମବିନୁ ଅନ୍ୟ ଗତି ନାହିଁ ବିପଦା ଶୀର୍ଣ୍ଣ ସଂକୀର୍ଣ୍ଣ ପଥରେ ଆଜି ପାର୍ଥ ମହାରଥୀ ସେ ନିଶ୍ଚୟ ଆସିବେ ମହାରା ନିକଟ ସଖା ପ୍ରଣାମ ସଖା। ଅର୍ଜୁନ କଣ ହୋଇଛି ଅର୍ଜୁନ କାହିଁକି ଶୁଖିଛି ତୁମର ବଦନ କୁହ ଅର୍ଜୁନ ମୋ ଆଗରେ ତୁମେ ଫେରି କରି କୁହ ସଖା ବହୁ ଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ଏ ତୃତୀୟ ପାଣ୍ଡବ ପାର୍ଥ ମହାରଥୀ ଅର୍ଜୁନ ଆଜି ଫିରୁ ଦୁର୍ବଳ କା ପୁରୁଷ ସାମାନ୍ୟ ଗୋଟାଏ ନାରୀ ସେ ମୋତେ କରୁଛି ଧିକାର ହେ କେଶବ ଅର୍ଜୁନ କି କରିବି ମୁହିଁ ମୁଁ କଣ ଭାସି ଯିବି କଳଙ୍କ ସାଗର କାହିଁକି ଅର୍ଜୁନ କାହିଁକି କାହିଁକି ତୁମେ ଭାସିଯିବ କଳଙ୍କ ସାଗର ତୁମେ ଅଟ ସର୍ବ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ତୁମେ ଅଟ ବିଶ୍ୱ ଚରାଚର ସମସ୍ତଙ୍କର ଅନ୍ତରର କଥାକୁ ତୁମେ ହିଁ ଜାଣ ଅର୍ଜୁନ କିନ୍ତୁ ମୋ ଅନ୍ତରର କଥା ତୁମେ କଣ କିଛି ଜାଣ ନାହିଁ ସଖା ମୁଁ ଜାଣିଥିଲେ ତୁମକୁ କାହିଁକି ପଚାରନ୍ତି ତୁମେ ତ ଧରାବକ୍ଷେ ତ୍ରିପୁର ଶକ୍ତିର ଅଧିକାରୀ ତୁମକୁ କିବା ଅସାଧ୍ୟ ଅଛି ଏ ସଂସାର ମଧ୍ୟରେ କୁହ ଅର୍ଜୁନ ବୃଥା ଚିନ୍ତା ଦୂର କର ମନରୁ ତୁମ୍ଭର ବୃଥା ନୁହଁ ହେ କେଶବ ସର୍ବମର୍ମ ହାତେ ଜଳୁଛି ମୋ ଦୁଶ୍ଚିନ୍ତା ଅଗ୍ନିରେ ଅର୍ଜୁନ ମୋତେ ମୁକ୍ତ କର ସଖା ତୁମେ ମୋତେ ମୁକ୍ତ କର କୁହ ଅର୍ଜୁନ ତୁମକୁ କିବା ଅସାଧ୍ୟ ଅଛି ଏ ସଂସାର ମଧ୍ୟରେ କହିବାକୁ ଲାଜ ଲାଗେ ମୋତେ ସନ୍ଦେହ ନକର ସଖା ମୋର জীবনে ঘটিবা অন্ধকার সন্দেহ নকর সখা মোর জীবনে ঘটিবা অন্ধকার বন্ধুত্ব বন্ধনে তোতে বান্ধিলি মানি দুর্যোধন দেলা অপমান করিলি কপট সয়ন
सत्य करे को गया सत्य करे को गया ସଖା अर्जुना ତୁମେ କରିଦେଲ ସତ୍ୟ ମୁଁ ଯାହା ମାଗିବି ମୋତେ ଦବ ତ ନିଶ୍ଚୟ बांग अर्जुन सत्य करिछि मु तुम्हारी आगर निश्चय मनमांस तुमर करिबी पूरण सत्य मोर रखिबी निश्चय ସଖା ନ ଜାଣି ମୁଁ ପଶିଛି ବିପଦ ଅଗ୍ନିରେ अर्जुन ଦେବୀ ସାବିତ୍ରୀଙ୍କ ନିକଟେ ମୁଁ କରିଅଛି ସତ୍ୟ ସେ ମଲ୍ଲିକାର ସତୀତ୍ୱକୁ ମୁଁ କରିବି ହରଣ अर्जुन ହଁ ସଖା ସେ ମଲ୍ଲିକା କହୁଛି ଏ ସମାଜରେ ପୁରୁଷ ହେଉଛି ନିଚ ବିଶ୍ୱରେ ନାରୀ ହେଉଛି ଶ୍ରେଷ୍ଠ କିନ୍ତୁ ଦେବୀ ସାବିତ୍ରୀଙ୍କ ନିକଟରେ ମୁଁ କରିଅଛି ସତ୍ୟ ସେ ମଲ୍ଲିକାର ସତୀତ୍ୱକୁ ମୁଁ କରିବି ହରଣ ହେଲେ କୁହନ୍ତୁ ସଖା କିପରି ସେ ମଲ୍ଲିକାର ସତୀତ୍ୱକୁ ମୁଁ କରିବି ହରଣ तुमे एकड़ कल अर्जुन मल्लिका जे शिवंक बरारे होइछि जन्म माता आद्याशक्ति पार्वती जहाको करंती साहाय्य तांकरे विरुद्ध जाई आमे होइजिबा ध्वंस ସଖା मल्लिकार सत्य व्रत भग्न कले अभिशाप देई ध्वंस करिदेब केशव अर्जुन ସତ୍ୟ ହରା ହେଲେ କେଶବ ଅର୍ଜୁନ ଧର୍ମ କଣ ରହିବ ଧରାରେ अर्जुन କଳଙ୍କ ଲାଗିବ ନାହିଁ ସଖା ଆମ୍ଭର ଲଲାଟେ अर्जुन ଯଦି କଳଙ୍କ ଲାଗିବ ମୋହର ଲଲାଟେ ତାହେଲେ ଜ୍ୱଳନ୍ତ ଅଗ୍ନିରେ ଝାସ ଦେବି ପ୍ରଭୁ ତୁମ ନାମ ଧରି ना अर्जुन ना सत्य करिछि मु तुम्हारी आगर निश्चय मनमांस तुमर करिबी पूरण सत्य मोर रखिबी निश्चय ସଖା किंतु मल्लिकार सत्यव्रत भग्न कले सती वृंदावती पुरी देव अभिशाप कि उपाय सतीत्व ताहार करिबा हरण मो मध्य किछि पारु नाही जानि ସଖା आस अर्जुन एथिपाई आम्भे किछि करिबा उपाय ତେବେ ଚାଲନ୍ତୁ ସଖା आस अर्जुन